ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। प्रदेश म धान खरीदी म अव्यवस्था ल लेके आज घलो कतकोन जिला म किसान मन ह विरोध प्रदर्शन करत हे। कोंडागांव जिला के केशकाल के अब्बड़ झिन किसान मन ह सिंगनपुर धान खरीदी केंद्र के बाहिर प्रदर्शन करिन। उहें, गरियाबंद म करीबन 32 गांव के किसान मन ह राष्ट्रीय राजमार्ग ऊपर धरना म बइठ गे। ये किसान मन ह धान खरीदी के नियम म बदलाव के मांग करत हे। ये धरना के सेती राष्ट्रीय राजमार्ग के दुनों कोति गाड़ी मन के अवई-जवई गड़बड़ा गे हे। ओती मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केहे हवय कि प्रदेश के किसान मन ले हर हाल म प्रति एकड़ 15 कुंटल धान बिसाए जाही। एखर बर चाहे धान खरीदी के बेरा ल बढ़ाए बर पड़े या फेर धान खरीदी के किस्त के संख्या ल। मुख्यमंत्री ह स्पष्ट करे हे कि छत्तीसगढ़ के सरकार ह किसान मन के सरकार हरय अउ किसान मन ल कोनो प्रकार के संसो करे के जरूरत नइ हे। ओमन ए बारे म गलत अफवाह फैलइया मन ले दुरिहा रहे के बात केहे हवय। राजधानी रायपुर म 27 दिसंबर ले राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव राखे गे हे। 3 दिन तक चलइया ए महोत्सव म 23 राज्य के 151 दल मन के करीबन 1400 कलाकार मन भाग लिहीं। एखर अलावा श्रीलंका, बेलारूस, युगांडा अउ बांग्लादेश के संगे संग छह देश के कलाकार मन घलो शामिल होहीं। ए महोत्सव साइंस कॉलेज मैदान म बिहनिया 10 बजे ले संझा 8:30 बजे तक होही। एखर तैयारी ल लेके मुख्यमंत्री ह आज एक ठन बइठका लीन, जेमा अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दीन। जानबा के मुताबिक महोत्सव म पहिली स्थान पवइया दल मन ल 5 लाख रुपया, दूसर स्थान वाले दल मन ल 3 लाख रुपया अउ तीसर स्थान पवइया दल मन ल 2 लाख रुपया पुरस्कार के रूप म दे जाही। ओती राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के तैयारी जम्मो संभाग मन म चलत हे। संभाग स्तरीय प्रतियोगिता के विजेता दल ल रायपुर म होवइया राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म भाग लेके मौका मिलही। एती मुख्यमंत्री भूपेश बघेल डहार ले जम्मो राज्य के मुख्यमंत्री मन ल ए महोत्सव म शामिल होए के नेवता भेजे जा चुके हे। केंद्र सरकार ह केहे हे कि कर्मचारी चयन आयोग ह एसो अउ अवइया साल करीबन 1 लाख ले जादा पद मन ल भरे के काम शुरू कर दे हे। लोकसभा म एक ठिन लिखित प्रश्न के उत्तर म राज्य मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह ह किहीन कि आयोग ह 4 लाख ले जादा पद मन ल भरे के काम शुरू कर चुके हे। रेलवे अउ डाक विभाग मन म पद ल भरे के काम ए बेरा चलत हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के चक्रधरपुर मंडल के बमरा स्टेशन यार्ड म कामकाज के सेती काली ले 23 दिसंबर तक कोनो-कोनो गाड़ी के अवई-जवई प्रभावित रही। ए दौरान टाटानगर इतवारी पैसेंजर नइ चलय। उहें, 15 अउ 17 दिसंबर के एलटीटी टाटानगर अंत्योदय एक्सप्रेस घलो नइ चलय। एखर अलावा सीएसएमटी हावड़ा एक्सप्रेस करीबन 1.5 घंटा देरी ले चलही। कोरिया जिला म आज ले नशा मुक्ति जागरूकता अभियान शुरू हो गे हे। ये अभियान के शुरुआत जिला के जम्मो विकासखंड के ग्राम पंचायत मन म विशेष ग्राम सभा राख के करे जात हे। कलेक्टर डोमन सिंह ह मनेन्द्रगढ़ विकासखंड के ग्राम पंचायत लाई म राखे गे ग्राम सभा म शामिल होइन। जानबा के मुताबिक कोरिया जिला म नशा मुक्ति जागरूकता अभियान तीन चरण म चलाए जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। राष्ट्रीय ताप विद्युत निगम लिमिटेड, एनटीपीसी ह रायगढ़ के सरकारी मेडिकल कॉलेज के विकास बर 100 करोड़ रुपया खर्चा करही। स्कूली लइका मन ल बने शिक्षा देवाय बर राज्य सरकार के स्कूल शिक्षा विभाग डहार ले राज्य स्तरीय आकलन परीक्षा 14 दिसंबर तक चलही। सुकमा के कलेक्टर चंदन कुमार ह अवैध धान के भंडारण करे के आरोप म दोरनापाल अउ मुंडपल्ली धान खरीदी के समिति प्रबंधक मन ल निलंबित कर दे हे। बिलासपुर जिला के कटघोरा उपजेल के जेल प्रहरी ल एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी के टीम ह 10,000 रुपया के रिश्वत लेवत गिरफ्तार करे हे। जांजगीर चांपा जिला म औषधि प्रशासन ह नवागढ़, सक्ती, बलौदा, पामगढ़, मालखरौदा अउ अकलतरा विकासखंड मन म जांच म कमी पाए जाए के सेती 16 ठिन मेडिकल स्टोर के लाइसेंस ल निलंबित कर दे हे। दुरूग जिला के बोरसी म एक ठिन घर म अवैध शराब बनाए के आरोप म पुलिस ह तीन झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। एखर मन तीर ले 70 लीटर शराब अउ 40 लीटर स्पिरिट बरामद करे हे। अउ महासमुंद जिला म पटेवा अउ झलप के बीच एक ठिन गाड़ी के चपेट म आए ले एक झिन मनखे के मौत हो गे। उहें, भुकेल गांव के तीर एक ठिन यात्री बस अउ ट्रेलर के बीच होए टक्कर म बस म बइठे सात झिन लोगन मन ह घायल हो गे हे। अउ एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।